हैप्पी बर्थडे बा हाथ देखे हैप्पी बर्थडे गोटे डायलॉग हे जाओ सुन धन हां तापरे सुन धन तापरे कहूना ମୁଁ ନଥିଲା ବେଳେ ଅନ୍ୟ ଟୋକାଙ୍କ ସହ ମିଷ୍ଟର ରାଜେଶ ଗୋଟେ ଡାଇଲଗ ହେଇଯାଉ ସେ ବାଡି ଖିଆ ତାର ଜନ୍ମଦିନ ରେ ମୁଁ ସେଥିପାଇଁ ସେ ଗୋଟେ ଛୋଟ ଭାଇ ପରିକା ହବ ତୁ କଣ ଏମିତି होचु ତାହେଲେ କହ ତାକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବୁ ଭାଇ ତତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ହେଲା ହାତଟା ବଢି हम्म आई लव यू हां ଟିକେ ଚାନ୍ସ ଦେଲା କଣ ବଢି ଯାଉଛି देख ये हैला मोर हस्बैंड हैला ए तांको अगर एमती किछि कहिबनी बिकॉज से ठिया फाड़ी देबे ହାଡ଼ ଜଳି ଯାଉଛି काल धरम भाई रोलटा मु करिवि धरम भाई रोलटा तो मु करिवि हौ तमे आगे जा मु कथा बार्ता गिरी जाउची तमे टिके आगे जा फाइनली केक कटा सला केक खाया पे मु जो रेट रे हां हां आपण माने निजे आखि टोकाबटा का नष्ट ही गले जीवनटा नष्ट ही गले की हो